विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत के सेमीफाइनल खेले वाला बयान ऊपर बीजेपी के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह प्रतिक्रिया देत कहिस, कांग्रेस के आपस के राजनीति बिखर गए हे, विवाद अतका बाढ़त हे के चरम सीमा तक पहुंच गए हे। सेमीफाइनल अउ फाइनल के होवत हे बात। सावन के आखिरी सोमवार म प्रदेश के प्रसिद्ध भोरमदेव शिव मंदिर म श्रद्धालु मन के उमड़ पड़िस भीड़। सहस्त्र धारा ले शिव जी के करे गइस महाजलाभिषेक। श्रद्धालु मन अच्छा बारिश के करिन कामना। भोरमदेव मंदिर छत्तीसगढ़ के खजुराहो कहलाथे। प्राचीन पूजा स्थल भगवान शिव ल समर्पित हे। अंबिकापुर हवाई अड्डा ले शीघ्र हवाई सेवा होही प्रारंभ। पाछू दिन छत्तीसगढ़ ले राज्यसभा सांसद रामविचार नेताम नगर विमानन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ले भेंट उपरांत चर्चा कर पत्र के संग अंबिकापुर हवाई अड्डा ले जल्द नियमित घरेलू हवाई सेवा प्रारंभ करे के करे रहिस मांग। जशपुर जिला के तपकरा क्षेत्र म अपन दल ले अलग होए हाथी करिस बाइक सवार दंपत्ति ऊपर हमला, महिला के तत्काल होइस मौत, जान बचा के भागे म पति के बांचिस जान। राजधानी रायपुर म शादी के झांसा दे के युवती ले दुष्कर्म के मामला आइस आघू। युवती ह घटना के पुलिस थाना म करे शिकायत, जेकर बाद पुलिस ह आरोपी सुनील चेलक ल कर लिए हे गिरफ्तार। मामला हे माना थाना क्षेत्र के। कई जिला मन म कम बरसा के चलत राज्य सरकार के बड़का फैसला, खेती खातिर बांध मन ले पानी छोड़े जाही। सीएम भूपेश बघेल के निर्देश के बाद सिंचाई विभाग ह लिए फैसला। कृषि अउ जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे कहिस, सिंचाई विभाग ल बांध ले तत्काल पानी छोड़े खातिर कहे गए हे। संझा तक प्रभावित क्षेत्र के नहर मन म पानी आ जाही। भाजपा प्रदेश कार्यालय म बीजेपी ओबीसी वर्ग मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर के लक्ष्मण पत्रकार मन ले चर्चा करत कहिस, कांग्रेस पिछड़ा वर्ग के सिर्फ करथे सियासत, पिछड़ा वर्ग ल सिर्फ वोट बैंक मानथे। राज्य म 27 फीसदी ओबीसी आरक्षण लागू होए रहिस, फेर सरकार ह अपन आदमी ले कोर्ट म याचिका लगवा के एमा लगवा दिहिस रोक। तिल्दा खरोरा मार्ग म बरतोरी कना होइस दर्दनाक दुर्घटना, खड़े ट्रक ले जा टकराइस ट्रक, एक के मौत, छह घायल। घायल लोगन ल करे गइस रायपुर रेफर। जांच म जुटिस तिल्दा नेवरा पुलिस। युवा सतनामी समाज के प्रदेश अध्यक्ष मोहन बंजारे पहुंचिस सिमगा। सतनामी समाज के युवा मन फटाका फोड़ के माला पहिना के करिन स्वागत। सर्वसम्मति ले जिनेंद्र भारती ल बनाए गइस सिमगा ब्लॉक अध्यक्ष। ए बेरा म मोहन बंजारे, जगमोहन मार्कंडे, रंजीत सोनवानी, हिरेंद्र कोसले, अर्जुन टोंडे, जनपद सदस्य उमा, अनंत, खेमराज, अरुण, दिवाकर समेत सब्बो समाज के लोगन रहिन उपस्थित। सिमगा सतनामी समाज म बनाए सतनाम भवन के लोकार्पण करे पहुंचिस भाटापारा विकास पुरुष विधायक शिवरतन शर्मा अउ अनिल पांडे। विधायक शिवरतन शर्मा ह 5 लाख के कार्य के फेर घोषणा करिस अउ बताइस, जल्द ही कार्य चालू हो जाही। ए बेरा म भारी संख्या म समाज के लोगन उपस्थित रहिन। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा 2022 बर फार्म भरे के प्रक्रिया करिस शुरू। आवेदन फार्म भरे बर देहे गए हे एक महीना के समय। 15 सितंबर तक भरे जा सकही आवेदन। तय समय तक आवेदन जमा नइ करइया परीक्षार्थी मन ल विलंब शुल्क के साथ करना होही आवेदन जमा। पाछू बछर के जइसे अहू बछर परीक्षार्थी मन से परीक्षा फार्म भरवाए जाही ऑनलाइन। उद्योग अउ बस्तर जिला के प्रभारी मंत्री कवासी लखमा 15 अगस्त के जगदलपुर शहर के ऐतिहासिक दलपत सागर के रानीघाट म कैनाइन कयाकिंग खेल के शुभारंभ करिस। मंत्री ह दलपत सागर म चलत सफाई अभियान के जानकारी लेत ऐतिहासिक धरोहर के संरक्षण बर करे जावत प्रयास के करिस सराहना। कहिस, जल अउ पर्यावरण संरक्षण के दिशा म उठाए गए एक बड़का कदम हे। प्रदेश के सबले बड़े सरोवर ल महत्वपूर्ण पर्यटन स्थल के रूप म स्थापित करे के प्रयास सराहनीय हे। नक्सली मन के सीआरबी प्रवक्ता प्रताप ह प्रेस नोट जारी करके माओवादी ड्रोन के इस्तेमाल ल देहे हे झूठा करार। फिलहाल हमर करा कोनो भी प्रकार के नइ हे कोई ड्रोन। संगे संग आंतरिक सुरक्षा सलाहकार के विजय कुमार अउ बस्तर आईजी ऊपर भी आरोप लगात हुए कहे हे कि आईजी के आदेश ऊपर बालागुड़ा म 19 अप्रैल के करे गए रहिस हवाई हमला। जशपुर जिला के नारायणपुर थाना क्षेत्र के चिरमिरी नाला अचानक उफान म आए ले पिकनिक मनाए गए 20 स्कूली छात्र छात्रा बुरा तरीका ले फंसिन। हालांकि जम्मो झन ला रेस्क्यू कर सकुशल बचा ले गए हे। पिकनिक मना के वापस लौटत बेरा अचानक चिरचिरी नाला के जल स्तर बाढ़े लगिस, जेकर चलते छात्र मन फंस गए रहिन। सूचना के बाद मौका म पहुंचे पुलिस के टीम ह रेस्क्यू ऑपरेशन चला टापू म फंसे जम्मो लोगन ला सुरक्षित निकालिन। बिल्हा ब्लॉक परसदा निवासी शिक्षक डॉक्टर प्रदीप निर्णेजक ल मंत्री जयसिंह अग्रवाल द्वारा बिलासपुर पुलिस ग्राउंड म करे गइस कोरोना वॉरियर के रूप म सम्मानित। शिक्षक द्वारा महामारी के समय करे गए सहयोगात्मक कार्य अउ मनखे मन ल जागरूक करे के चलत होइस सम्मान। ए अवसर म बिलासपुर संभाग आयुक्त डॉक्टर संजय अलंग, जिला कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तल, पुलिस अधीक्षक रतनलाल डांगी अउ जिला शिक्षा अधिकारी एस.के. प्रसाद समेत जम्मो गणमान्य नागरिक रहिन उपस्थित। रायगढ़ म सोमवार के जइसे खुलिस बैंक अउ कैशियर सर्वर रूम पहुंचिस, त धमाका के संग सर्वर रूम म उठे लगिस आगी के लपट। बैंक कर्मी घबरा के बैंक ले आ गइन बाहिर। तुरंत पुलिस अउ दमकल मौका पहुंच के आगी म पाइन काबू। फिलहाल जादा नुकसान के नइ हे कोनो खबर। दुर्ग जिला के धमधा थाना के ग्राम भरनी म मामूली विवाद के चलत राजेश बारले ह अपन पत्नी मंजू बाई के धारदार हथियार ले कर दिहिस हत्या। बताय जात हे कि आरोपी पति रोज दारू पी के आवय, जेकर चलत रोज होत रहिस पारिवारिक विवाद। हत्या के बाद फरार हे राजेश, जेकर तलाश म जुट गए हे पुलिस। बरमकेला जनपद क्षेत्र म दिव्यांग जन मन बर विशिष्ट दिव्यांग पहचान पत्र बनवाए बर स्वावलंबन रथ ल जनपद उपाध्यक्ष किशोर पटेल अउ सीईओ नीलाराम पटेल द्वारा हरा झंडी दिखा के करे गइस रवाना, जेहा 18 अगस्त तक बरमकेला क्षेत्र के गांव म घूमही अउ यूडीआईडी कार्ड बनाए के करही प्रक्रिया। ग्राम पंचायत नवागांव म जोश अउ उत्साह के साथ मनाए गइस स्वतंत्रता दिवस। सरपंच वेद प्रसाद टेंगवर ह ग्राम पंचायत अउ स्कूल भवन म करिस ध्वजारोहण। सीपत के मचखंडा म ग्राम के सरपंच मनबोध साहू ह ग्राम पंचायत स्कूल भवन म करिस ध्वजारोहण। ग्राम पंचायत ठरकपुर म शान ले लहराइस तिरंगा। सरपंच श्रीमती अमरीका लक्ष्मण पटेल करिस ध्वजारोहण, एक दूसर ल बधाई देत हुए बांटिन खुशी। ए मौका म गांव के सचिव समेत सब्बो पंचगण अउ गणमान्य नागरिक मन रहिन मौजूद। मस्तूरी बीओ कार्यालय म आन बान शान से लहराइस तिरंगा। जनपद अध्यक्ष प्रतिनिधि राम नारायण राठौर अउ उपाध्यक्ष नितेश सिंह ठाकुर ह बीओ कार्यालय म करिस ध्वजारोहण। कार्यक्रम म बीओ अश्वनी कुमार भारद्वाज सहित सब्बो कर्मचारी रहिन मौजूद। सीपत क्षेत्र के युवा मन स्वतंत्रता सेनानी मन के याद म गांव-गांव म निकालिन बाइक रैली। हाथ म तिरंगा लिए जोश अउ उत्साह संग आजादी के जश्न मनाइन युवा। लोगन मन जगाइस राष्ट्र प्रेम अउ देशभक्ति के जज्बा। मुख्य रूप ले संजू खरे, संतोष साहू, आदर्श यादव, अमन सूर्यवंशी सहित सब्बो युवा रहिन मौजूद। बिलासपुर के स्वतंत्रता दिवस समारोह म प्रभारी मंत्री जयंत सिंह अग्रवाल संग ध्वजारोहण कार्यक्रम म शामिल होइस मस्तूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया। मस्तूरी विधानसभा के कई कार्यक्रम म शामिल होके क्षेत्र के वीर सपूत मन ल याद करत कहिस, वीर सपूत मन के बलिदान ल नइ जाय देवन व्यर्थ। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।